ए जी बोला ना। आओ ना। बोला बोला। अरे बाप रे, वही सावन के महीना में शिव चर्चा करा दो ना। शिव चर्चा? हाँ। खाली तोरा काहेला हमरा करे में बड़ी अंतर आज पड़ का कुछ भैया। खर्चा बर्चा ना लगतो जी। ना लगता है। अरे तैयो पर प्रसादी लाही पड़ते, तू कहमी जे हम कर देबै। 10 रुपया के मिश्री लिया। देख मेहरारू है, मेहरारू नियर रहने अगर ज्यादा फर फर कर में ना कपार में फोड़ दे। हाय देखो तनी देखो अब यही से स्टार्ट कर दी। अभी सावन एगो न के ले रमान अगर आए लगले सावन में चर्चा करा। बतावा सावन आइला पर का का करत जी बतावा। एकर फरमाइश से पूरा करते करते हम तो अच्छा हैरान होली। 100 रुपया कमाई हो 4 रुपया एरे में बुरा में हो का करियो। ऐसा मेहरारू आ गेलो है जे दिन भर देखा कभी मैरून लिपस्टिक लगाई तो कभी रेड लगाई तो कोची कोची लगावा है। तो तोहर कमाई है कोची? ना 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 बाबू कमा के भेजा थो। अब 50 लाख तिलक वाले लू त की होलो? उ धैले हवा ई सब ई दादवा बना बड़का भैया देलन थुन 4 चक्का गाड़ी के मालूम ना कोची। ई सब दादवा बना के देल कर के हम चढ़ाइलियो सब। त के देल थुन मनिंदर भैया? हां ता कि संजू भैया? अरे सब भैया मिल के देल खुन। हां अच्छा अब हो भाई भैंसवा वही ना थुन कि चारा चकराई बयंगना हो चढ़ते सावन के महीना। अरे अगला साल करेंगे, अगला साल सावन के महीना हो सावन के महीना। सुनना बोला ना। सावन में ना आगहन में कार्तिक में ना जी हमरा भी करा दो ना। ये सुमन भैया करैला थे हमरो करा दियो। अब बजाइएगा भैया। ए जी बोला सुमन भैया करलथिन हमरो करा। सुमन भैया के पैसा हमरा पैसा ना हो। हां ना अब तो रोवे लगबो देखो सुमन भैया करलथिन। उ कमावत हम कमाइया ना ना तम भाग जबो नहीं और त भाग जो भाग जो तोरे से हमरा ना मिला। महारारू मिलतो ऐसन जी। तोरे से सुंदर लवई करीटी से कैसे कैसे हमरा बाबू ओ पिंदा ठाकुर फंसा देलखुन। ए जी सुना ना का बात मानना थोड़ा सा। हमर गोड़वा में मिलना है कि चारा चाकराई बोयंगना जी। ए भाई हो आ चढ़ते सावन के महीना चारा चाकराई बोयंगना जी चढ़ते सावन के महीना चारा चाकराई बोयंगना जी चढ़ते सावन के महीना चारा चाकराई बोयंगना जी चढ़ते सावन के महीना। सावन के महीना राजा सावन के महीना। अरे सावन के महीना हो सावन के महीना सावन के महीना सैया सावन के महीना। अरे सावन के महीना धानी सावन के महीना। अरे चारा चाकरा नया गाना हो सैया चढ़ते सावना चारा चाकराई नया गाना हो चढ़ते सावन के महीना। तानी क्या बात है? क्या हो? कहाँ गए दीदी? दीदी कहाँ गए? सुमन भैया के पत्नी जी कहाँ गए? इधर आएंगे थोड़ा सा। क्या? अरे जी अरे महादेव! हर हर महादेव! अरे जी ए राजा अरे जी बोलना बोलना आज पैसा ना लगतै जी। जाना भैया अभी ये फुसलावे के हो तो राजा जी करेजा जी कहा हवा आज अखरी खाए ना मांगा ना त काय हाथवा तो टूट गेला तोरा लेके खा ना जाओ। अभी फुसलावे रखे राजा जी सैया जी कहे हमर सोना हमर करेजा भैया हो तनी सीटी कम काय करो। ओ भैया साउंड वाले भैया तनी सीटी कम करो। भांगिया ले आदा सैया धतूरा ले आदा भंगिया ले आइबो धानी धातुरा ले आइबो। आगे हमर राजा जी सोना जी कतना तोरा माना हुआ भैया हो भैया। भंगिया ले आदा राजा धतूरा ले आदा भंगिया ले आइबो धानी धातुरा ले आइबो। ए राजा जी बोल बोल बेलहवा के पतिया लइहा ढेर सैया चरह चकरादा। बेलहवा के पतिया ले आई हाजी शिवा चारा चकराई हो। बेलहवा के पतिया लइहा ढेर जी सैया चरह चकरादा। बेलहवा के पतिया मांगई हो सैया चारा चकराई। हर सावन के महीना हो सावन के महीना। सावन के महीना राजा जी सावन के महीना। अरे तो नहीं हो माता निया हो कैसे चारा चकराई। तो नहीं हो भैया माता निया हो कैसे चारा चकराई। क्या बात है, हर हर महादेव। बना रहा बना रहा। क्या बात है। हाजीपुर से सैया धातुरवा ले ले आइया। हाजीपुर से सैया धातुरवा ले ले आइया। धातुरवा ले ले अइहा, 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 धातुरवा ले ले अइहा। हाजीपुर से सैया धातुरवा ले ले आइया। हाजीपुर से सैया धातुरवा ले ले आइया। अरे जी ओहो। ए राजा जी, अरे बोल बोल। ए हमर करेजा, ए हमर सोना, अरे आगे जरा बोल हमर रे। राजा जी के नाम पर ताली के बजा के आशीर्वाद दिए गुरु भाई। ये मत छुआओ। अरे ये बाप रे बाप कितना तोरा माना ही ए राजा हाँ जी। वो तो है ही हो, भोरे भोरे दस कर दे ना। चुंदरी ले आदा कंगन हम ले आदा। कंगना ले आइबो धानी कंगना ले आइबो। चुंदरी ले आदा सैया कंगना ले आदा। अरे कंगना ले आइबो रानी कंगना ले आइबो। बिंदिया ले आदा लहर दरवाजी सैया चरह चकरा। बिंदिया ले आइबो लहर दरवाजे धानी चारा चकराई। चढ़ते सावनवा सैया चढ़ते सावनवा। चढ़ते सावनवा धानी चढ़ते सावनवा। चढ़ते सावनवा सैया चढ़ते सावनवा। चढ़ते सावनवा धानी चढ़ते सावनवा। अंगना में चरा चकराता जी राजा चढ़ते सावनवा। अंगना में चढ़ा चकरा देवा हे धानी चढ़ते सावनवा। क्या बात है। जय हो। आवना बांधली कंगनवा बनमरी हथवा में बांधा कंगनवा बनमरी। जय हो। बन रहा रमेश भैया। आ सुनली है कि मगहिया भक्ति पर दुगो बहुत अच्छा अच्छा भजन गावा। अच्छा अच्छा। ओकर बात क्या कहीं कंचन, एगो कंचन रानी गावा है आ एगो काजल शर्मा आ एगो रितु रानी है। हाँ ओकरे बतिया का तो कहा वो अभी तो बाबा धाम में निकल गेलथुन है। जे हाँ जी। तब दूसरा के देखा इसी कर में तू। हाँ ये जी त कौन तनी चीज? उमगहिया भक्ति पर रहा हथुन। हाँ। उनकरे तुम के बुला देता है। जे। जरा ताली लगा के आशीर्वाद दिए मेरे बाप रे, भाई को। शौक कितना बड़का बड़का हाँ शौक भैया। है। और इधर देखिए हमारे भैया आए रहते बड़ा दूर से। मुंह आके झोला झाला आ शौक रखा है बड़का बड़का, देखो ना ई ए ई हंसी ओहो। ए राजा जी बोल बोल। कंचन के बोला दो सैया, काजल के बोला दो। कंचन के बोला दा राजा, कंचन के बोलाइया। कंचन के बोला दो सैया, काजल के बोला दो। कंचन के बोला दा सैया, काजल के बोलाइया। दीदी के अंगना बोला दादी सैया चढ़ाते सवाना। ए दीदी के रंगना बोलाई मोहे धान चढ़ते सवाना। भैयन के अंगना बोला दादी सैया चढ़ाते सवाना। ए चढ़ते सावन रानी, चढ़ते सावना। चढ़ाते सावन राजा जी, चढ़ाते सवाना। अरे चढ़ते सावन धनिया, चढ़ते सावना। अरे अंगना में चढ़ा चकरा दादी राजा चढ़ते सवाना। अरे अंगना में चढ़ा चकरा दादी सैया चढ़ते सवाना। अंगन में चढ़ा चकरा दादी सैया चढ़ते सवाना। अंगना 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 में चढ़ा चकरा दादी सैया चढ़ते सवाना। ए राजा जी बोला ये हमर सुमन भैया देखो न चढ़ते सावन ए रानी। बोलो न। तो इतना कमाई तोरे खातिर ना। हाँ जी। जब तोर मन में शौक है हवा त चला चर्चा करा दियो। जानो भैया चाचा दीदी हाँ। इतना हमार कितनो सावर है लेकिन कितना मुंह पे पानी है। अगर ये छोड़ के चल जा दीदी तो हम जियम कैसे। कि जवन बात बा सबर को हर में उगोर का करी। क्या बात है। हर की जवन बात बा सबर को मैं उगोर का करी। जवन का दिया जो हुआ जोर का करी। जवन का दिया नार हुआ जोर का। हई रे हई रे कितनो तो हमारे दिल के रानी है ना। हाँ जी हाँ ठीक भाई धानी। ए जी आज आज हम चर्चा तो सब कोनो तोरा करवा तेल लगावे हो, तोरा बड़ी बढ़िया तेल लगा दो जी और लेके शिव बड़ी बढ़िया तेल हाँ। करासन तेल लगेबू का नहीं गंगे जी। अच्छा ठीक है। हाँ तो माथा ठीक अब मान जा, अब चल मानबू ना। हाँ जी। चल बोलो शंकर भगवान की जय। बोलो सच्ची दरबार। देखो ये गुरु बाबा पति जी रुस जैथुन उनका बहुत प्यार से बोली ह समझाइए कि ए राजा जी, ए स्वामी जी, ए हमर सोना, ए हमर करे जाए ऐसे काहे करी त जिंदगी में कुछ हाको जी, कुछ हाको कुछ लेके जैबू खाली हाथ अइलू हा खाली हाथ चल जैबू ना हो तो 80 साल हो तो 100 साल हो तो या 60 साल हो तो डीजे बज जैतो और की होतो ना तो निर्गुण का बात तो है ना। बोलिए साचे दरबार की, बोलिए माता पिता गुरुधाम की, बोलिए पति और पत्नी की, बोलो ना जी कौन।